पीपल्स पार्टी सिंध जो सदर निसार खोड़े चयो आहे त 18 तरमीम बाद तालीम सूबाई मामलो आहे, पर वफ़ाक़ी हुकूमत वफ़ाक़ी हायर एजुकेशन क़ाइमु कई वेठी आहे, जॾहिं त वफ़ाक़ खे घुर्जे त हायर एजुकेशन खे फंडनि समेत सूबनि जे हवाले करणु घुर्जे। सिंध यूनिवर्सिटी में इंटरनेशनल कॉन्फ्रेंस खां पोइ निसार खोड़ो मीडिया सां ॻाल्हि ॿोल कंदे चयो त वफ़ाक़ PSDP में 200 अरब रुपया वधाया, पर हायर एजुकेशन लाइ का बि फंडिंग न वधाई। सिंध यूनिवर्सिटियुनि में बहितरी आणण लाइ यूनिवर्सिटियुनि जी फंडिंग 5 अरब मां वधाए 6 अरब 30 करोड़ कई वई आहे। जीअं ज़ियाउल हक़ जे वञण खां लाइ माण्हू दुआऊं घुरी रहिया हुआ, तीअं इमरान ख़ान लाइ ईअं ई माण्हू दुआऊं घुरी रहिया आहिनि। वो अपनी जिद पे अड़े हुए हैं, हम कह रहे हैं कि भाई डिवॉल्ट है, और डिवॉल्ट है तो फिर हमें अख्तियारात दो और फंडिंग भी दो। जो आप फेडरल हायर एजुकेशन कमीशन को देते हो वो प्रोविंशियल हायर एजुकेशन कमीशन में डिस्ट्रीब्यूट करो और हम सब बेहतर हो जाएं। हुण चयो सूबाई ख़ुदि मुख़्तियारी में रुकावटूं विधियूं पियूं वञनि ऐं माण्हुनि खे गैस पाणी NFC अवार्ड ऐं ॿिया हक़ नथा ॾिना वञनि। बिजली 20 कलाक लोड शेडिंग थी रही आहे। CPEC ते कमु बंदि कयो वियो आहे। संदसि चवण हो त 2019 खां 2020 ताईं कोविड जे करे शागिर्दनि जी हॉस्टल चार्ज समेत ॿियनि फीसुनि में राहत कई वई आहे। सिंध यूनिवर्सिटी खे जेकॾहिं फीसूं वधाइणियूं आहिनि त एतिरियूं वधाए जीअं शागिर्दनि ते वधीक भार न पवे। दहशतगर्दी ऐं साइबर क्राइम समेत ॿियनि दहशतगर्दियुनि सां मुंहुं ॾियण लाइ लॉन्ग टर्म पॉलिसी जोड़ण जी ज़रूरत आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk